नाज़रीन अवामी न्यूज़ में खबरों से सिलसिलो जारी है। वक्त घोटकी में खबर ॾींदा हलूं त असिस्टेंट कमिश्नर घोटकी माजिद अली माको गोरी मिसाइल चौक ऐं एसी ऑफिस जे ॿाहिरां क़ाइम कयल रमज़ान बचत बाज़ार जो इफ्तिताह कयो ऐं खाधे पीते जूं शयुनि जी क़ीमतूं चेक कयूं। उन मौके ते पीपल्स पार्टी तालके जो सदर मीर हमज़ा संदरानी, सीएमओ नादिर शाह अमरूटी, अकाउंटेंट ऑफिसर खलील अहमद गोपांग, पंजल मीरानी, मार्केट कमेटी अमले न्याज़ मुगल, मोहम्मद इकराम अब्बासी ऐं ॿिया पिण मौजूद हुआ। उन मौके ते मीडिया सां ॻाल्हाईंदे असिस्टेंट कमिश्नर माजिद अली माको चयो त डिप्टी कमिश्नर घोटकी मोहम्मद उस्मान अब्दुल्ला जी हिदायतुनि ते शहर में रमज़ान बचत बाज़ार कायम कयो वियो आहे त जीअं गरीब माण्हुनि खे खाधे पीते जूं शयूं सस्ते क़ीमतुनि में मुहैया करे सघजनि। हिन चयो त अवाम खे मुनाफ़े खोरनि खां बचाइण लाइ रमज़ान बचत बाज़ार कायम कई वई आहे, जिते खाधे पीते जी शयूं मयारी ऐं हुकूमती मुक़ररु कयल अघनि ते माण्हुनि खे विकिरो कयूं पियूं वञनि। हिन चयो त अटो, गिह, खंड, दालूं ऐं ॿियो खाधे पीते जूं शयूं बचत बाज़ार में मार्केटुनि खां घटि अघनि ते विकिरो थी रहियूं आहिनि। असिस्टेंट कमिश्नर माजिद अली माको दुकानदारनि खे हिदायत कई त मुर्गी गोश्त, अटो, दालूं, चांवर, खीर समेत खाधे पीते जी शयूं सरकारी अघनि ते विकिरो खे यकीनी बनायो वञे। मजीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।